हम सब भैया बहनी लोग के बारे में बहुत अच्छा सोचतनी और वह सब भी समाज के बारे में अच्छा सोची। हम उम्मीद करतनी कि वह सब खूब बढ़िया से होई। भगवान के कृपा से सब कुछ रह सबके ठीक ठाक होई। हम सब दर्शक लोग के डॉक्टर हरगोविंद राय हाथ जोड़ के गोड़ लागतनी, प्रणाम करतनी। सब भोजपुरिया भैया बहनी लोग हमार वीडियो देखतानी, आप लोग सब लाभान्वित होतानी, बड़ा खुशी के बात बा। और वह सब लाइक करीला, शेयर करीला, सब्सक्राइब करीला, कमेंट करीला, अच्छा अच्छा कमेंट भी होता है। देखिए हमनी के आज थायराइड के बारे में तनी कुछ चर्चा कल जाओ। थायराइड के बहुत सारा मरीज आजकल मिलता। थायराइड हमनी के शरीर में एगो ग्रंथि है, और ग्रंथि मने कहाँ वाले ओकरा बारे में रह सब जानी। हमनी के जौन है गला बा ना, गला के सामने वाला भाग में, आगे वाला भाग में तितली की तरह एगो रचना बा। जैसे तितली जब पाँख फैला के तरह बैठे ले, ठीक है, ते तरह जब बैठे ले, यही तरह के ठीक तितली के आकार के है ये एगो ग्रंथि बा है ये गला में। ओकरा के थायराइड कहल जाला। वो थायराइड ग्रंथि हार्मोन पैदा करेले। हार्मोन ओकरा से स्राव होला, सिक्रेशन होला, जौन कि हमनी के शरीर के हर काम के नियंत्रित करेला। जैसे हमनी के सांस लेता नहीं जाना, एहू के नियंत्रण में ओकर बहुत सहयोग बा। शरीर के अंतर्गत जौन खान पान के पाचन के प्रक्रिया बा, ओकरा में भी ओकर बहुत नियंत्रण, बहुत ओकर योगदान बा। शरीर के अंदर हमनी के जौन भी क्रिया हो रहल बिया, एकरा के प्रभावित करेला, चलल फिरल तक से, यहाँ तक कि हार्ट के जौन है रेट बा, हमनी के धड़कन बा, एकरा में भी ओकर बहुत अच्छा योगदान बा। तो मतलब प्रभावी बा वो सेक्रेशन जौन बा, स्राव बा, वो ग्रंथि के, वो जौन हार्मोन बा, वो हार्मोन के प्रभाव बा बहुत सारा हमनी के जौन शरीर के अंतर्गत कार्य संपादित होता। और जौन ऊर्जा हमनी के शरीर से पैदा होता, जौन हमनी के शरीर की ऊर्जा मिलता, ये सब पर ओकर जौन स्राव बा, हार्मोन बा, थायराइड के द्वारा जौन सिक्रेशन वाला हार्मोन बा, ओकर प्रभाव बा। अब ई शरीर में जौन हमनी के हार्मोन पैदा करता ग्रंथि, थायराइड ग्रंथि, एकरा में ई कम भी पैदा करला आ अधिक भी पैदा करला। जब कम पैदा करी तब वो शरीर में दिक्कत आ जाई, आ अधिक पैदा करी तब वो दिक्कत आ जाई। जौन खूब अधिका हो जाला एक स्राव, हार्मोन एकरा से अधिक निकले लागी, ओकरा के कहल जाला हाइपरथायरॉयडिज्म, माने बढ़ गई, हाइपर हो गई। आ जब कम हो जाई, कम स्राव निकले लगी, तो ओकरा के कहल जाला हाइपोथायरॉयडिज्म। हाइपो माने कम, हाइपोथायरॉयडिज्म। तो एगो उच्च हो जाई, एगो निम्न हो जाई, एगो बढ़ जाई, एगो कम हो जाई। एकर जांच होला, एगो खून के अंदर से जांच होला, ब्लड के भरसक खाली पेट में ब्लड लेवे की चाहिए, एकरा के जांच करावे खातिर। एकरा में होला T3, T4, TSH, 3 गो जांच आई इनमें, T3, T4, TSH। एकरा में सबसे ज़्यादा ध्यान TSH पर देवे की चाहिए कि TSH के कितना एकर बा मान। तो सामान्य स्तर से जब एकर वृद्धि हो जाई स्राव के, तर वह शरीर में तरह तरह के दिक्कत, कम हो जाई तब वो तरह तरह के दिक्कत हो जाई। थायराइड के असर जब पड़ेला तो सबसे ज़्यादा दिक्कत होला, सांस के प्रॉब्लम हो जाई, धड़कन बढ़े लगी, चाहे धड़कन कम होखे लगी, हार्ट बीट रेट भी कम होखे लगी,
हार्ट बीट बढ़े भी लागी। इ बहुत एकरा में सजग रहे के बा। ऐसे शरीर में आजकल कौनो भी एक तरह के दिक्कत आवे, शरीर में सूजन, एक बार शरीर में सूजन हो गई, खाद पियत तनी आराम से जैसे बानी तैसे ठीके बा, लेकिन दिन प्रतिदिन पैर में सूजन होखल जाता, शरीर फैलल जाता, पूरा देह में सूजन होखल जाता, एकदम बॉडी हमार फैलल जाती है, चले में दिक्कत होता, सीढ़ी चढ़े में दिक्कत होता, हाफे लागत है चढ़े उतरे में, चले फिरे में भी थोड़ा दूर चलनी तले हाफे लगनी, जगह जगह पर जोर जोर से लेकर के ऐसा मांसपेशी में भी दर्द होखे लगेला। हम पहले ही बतौनी है कि एकर जौन हार्मोन बा, वो हार्मोन से हमने के शरीर में कौनो भी कार्य संपादन होई ओकरा पर प्रभाव डालेला। तो चले फिरे से लेके, खाई पिए से लेके हर मांसपेशी पर भी एकर बुरा प्रभाव बा। तो कोनो न कोनो विषमता होखे लगी रुआ, ऐसे थायराइड के जांच करावे की चाहिए। तो थायराइड के जांच बता देनी है रुआ सबके, लैब में जांच कर होला, रुआ सब के तरह के दिक्कत होखे, शरीर में एकाएक सूजन होखे लागल, चले फिरे में दिक्कत होखे लागल, हाफे आवे लागल, रुआ दम नियन खींचे लगनी, परेशानी महसूस होखे लागल, हमेशा सिर में दर्द रहता, चक्कर निहन आवत रहता, परेशानी बढ़ल जाती है। तो ये थायराइड के लक्षण मान के चलिए एकरा के। थायराइड जरूर जांच कराइए एकरा में निश्चित रूप से। T3, T4, TSH के जांच करा के एकरा के बढ़िया से चिकित्सक से इलाज कराई, जे खूब बढ़िया फिजिशियन बा, जे जानकार बा, ओकरा से जाके संपर्क करी। कभी भी शरीर के साथे लापरवाही ना बरते के चाहिए, हमेशा दिमाग में रखी चाहिए। शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर बहुत जरूरी बा। सर्वमेव परित्यज्य शरीर मनुपालित कहल बा। सब कुछ छोड़ के शरीर के रक्षा करी। जीवन रूपी महल के ने शरीरिये न बिया, इस शरीरिये ना रही तो का करम, न भजन करम, न कीर्तन करम, न केहू के भलाई करम। और शरीर स्वस्थ ना रही तो इसलिए स्वस्थ ही धन है काल बा, हेल्थ इज वेल्थ। तो ये पर ध्यान देवे के बा। थायराइड के जांच कराई, शरीर में कोनो तरह के दिक्कत, आजकल जांच की सुविधा बा, पहले जांच ना रहे तो नाड़ी पकड़ के वैद्य जी लोग बतावे, लेकिन एह बेरा तो कुल जांच आ गई बा, सुविधा बा। हमके बुझाता कि हर शहर में, हर हॉस्पिटल में, सदर हॉस्पिटल में वगैरह सब जहाँ भी जाई तहाँ देखी सब जांच की व्यवस्था सरकार की तरफ से खूब चल रहा बा, जांच चल रहा बा। रोज जांच कराई, अपन जहाँ सुविधा बा तहाँ जांच कराई, जांच करा के और वो अपनी इलाज कराई। प्रारंभिक में ही जब भी बीमारी के इलाज करावे के बराबर सजग रही, नहीं कि ओकरा के इग्नोर करते रह तो ही बढ़े लगी। थायराइड बहुत खतरनाक चीज है, बढ़े लगी तो बेहोश करके गिरा दी कहियो, घटे लगी तो वो बेहोश करके गिरा दी कहियो। तो न एकर बढ़ले ठीक बा न घटले ठीक बा, हमेशा के सामान्य अवस्था में चाहिए। तो हमार बात रउआ सबके अच्छा लागत होखे तो रउआ सब अपना शरीर पर जरूर ध्यान दी। भोजपुरिया भैया बहनी स्वस्थ रही, हम तो हित स्वास्थ्य रउआ सबके स्वास्थ्य के हमेशा शुभकामना करते रहिला कि हमरा समाज के आदमी सब स्वस्थ रहो, मस्त रहो, चाहे देश में रहो चाहे विदेश में रहो। भोजपुरिया समाज तो देश विदेश छौले न बा, इतना बड़ समाजे नहीं के धरती पर भोजपुरिया समाज जितना बड़ समाज हो। हमनी का बहुत गर्व बा अपना समाज पर। दुख ये कहीं चीज बा कि हमनी के भाषा के मान्यता नहीं है। आई ऐसा प्रधानमंत्री बानी हमनी के कि हमनी के भोजपुरी भाषी क्षेत्र बनारसे से वहाँ के सांसद बनी आ वहाँ के तनिको नहीं सुनत हमनी के बात। यह एक दुख के बात बा। इतना
भोजपुरी बोले वाला जनसंख्या बिया अपना देश में, विदेश के तो बात ये छोड़ी, देश विदेश सब जगह बा, लेकिन हाँ इतना माने संख्या में बोले वाला भोजपुरी लोगन के आई बहुत पुरानी भाषा, आई भाषा के मान्यता नहीं है। यही एगो दुख बा हमनी के। एकरा खातिर हमेशा हमनी के प्रयास करते नहीं जा, और वो सब प्रयास करी। हम बार बार निहोरा करब रउआ सबसे कि रउआ सब अपना स्वास्थ्य पर ध्यान दी। स्वस्थ रहब, मस्त रहब, तबे न लड़ाई लड़ब कौनो। ऐसे थायराइड के बारे में आज हमनी के जानकारी लेता नहीं जा, रउआ सब जानी। देखिए एकरा से बचे के उपाय बा कि थायराइड हमरा ना होखे। प्रकृति हमनी के बहुत कुछ देले बिया, वो प्रकृति में ही जीव के कल्याणकारी वस्तु पैदा कैले बिया। प्रकृति सब कुछ देले बे प्रकृति। अब देखिए जैसे एकरा से बचाव खातिर के हमनी के हवा कि एक धनिया हमनी के हवा जौन की घर घर यूज कइल जाता। बहुत लोग इंजॉय करला धनिया से, बिना धनिया के चटनी के खोइबे ना करी। जो थायराइड वाला मरीज ना होला, कबो ना हो थायराइड के मरीज। हमनी के धनिया के प्रयोग कम करते नहीं जा। आजकल मसाला आ जाता पिसल का जन का डाल रहता ओकरा में केहू जानता। पहले हमनी के मसाला घर में पिसात रहा, धनिया, हल्दी, ये कुल कितना बढ़िया रहल है। खात रहा आदमी, हर सब्जी में ये कुल पड़ी, आदमी मस्त रही। केहू के थायराइड सुनाते ना रह, थायराइड हुई ना करी। तो धनिया के प्रयोग कम से कम 1 चम्मच धनिया राती खानी एगो कप में बुला ओकरा के पानी में डाल के फुला दी, आ सवेरे ओकरा के पानी के आराम से पी जाई। ए तरह के धनिया के प्रयोग करी, धनिया के पानी के प्रयोग करी, धनिया के चटनी के प्रयोग करी। खाना बनता ओकरा में जैसे सब्जी उब्जी बनल ओकरा में हरा हरा धनिया डाल दी। धनिया एकरा में बहुत अच्छा गुणकारी बा। एकरा बाद में एगो चूर्ण बना सकतनी रउआ, एकरा खातिर बचाव खातिर के कि चूर्ण रउआ खा सकतनी, जौन में कि सूंठ बा, अजवाइन बा, लौंग बा, जीरा बा। ये चारों चीज के अगर एगो चूर्ण बना ली रउआ, समान मात्रा में चूर्ण बनाइएगा लेके खूब करके बढ़िया से एगो बर्तन में रख ली, जार में रख ली, 2 दिन 3 दिन पर सवेरे सवेरे ब्रश करके मुंह में डाल के गर्म पानी से हल्का गुलगुला के हलक के नीचे उतारी, धीरे धीरे करके तारा थायराइड बड़ा सुंदर ढंग से रही। थायराइड बढ़िया सेक्रेशन करी, बढ़िया स्राव करी और सब काम सही रही। एकरा में एगो आसन बा, पद्मासन में बैठ के अपना गर्दन के पीछे, जितना पीछे जाए गर्दन उतना पीछे गर्दन करे के बा। एकरा बाद 10-12 बार मुंह के ऐसे ऐसे खोली बंद करी, ऐसे ऐसे 10 बार। इस सुबह दोपहर शाम जब रउआ याद पड़ जाए, बैठल बानी कहीं अपना ऑफिस में चाहे खेते में बैठल बानी, कहीं याद पड़ गई तो तनी तेरे ऊपर खूब गर्दन ऊपर में कह के जौन से कि तनाव आवे। और थायराइड है ना बा गर्दनिए में, तारा और यही से ओकर एक्सरसाइज होखे लगी थायराइड के, यही से ओकर बढ़िया स्राव शुरू हुई। एक बात हर आदमी ना बताई,
लेकिन हम रउआ सबके शेयर करतनी, रउआ सबके परोसतनी, रउआ सब ई काम करी, थायराइड से बची, जांच कराई। एक लक्षण भी बतौनी है, वो तरह के दिक्कत होके तो बढ़िया चिकित्सक से जाके इलाज कराई। जब भी इलाज कराई तो बढ़िया चिकित्सक चुन के इलाज कराई। जहते हैं ना गाड़ी जौन बिया तन आदमी लेता तो ओकरा के कितना हिफाजत से रखता है, जबकि मात्र 10 लाख 20 लाख 25 लाख इतने का न बिया, वो खूब बढ़िया गाड़ी 4 व्हीलर बिया। तो आई शरीर के कीमत ये अमूल्य बा, अनमोल शरीर के कीमत बा जौना केहू लगाई नहीं के सकत। तो एकरा में जौने चीज तौने चीज ना डाल दे। आहार पर ध्यान देवे के बा, व्यवहार पर ध्यान देवे के बा, व्यायाम एक्सरसाइज जीवन के अंग बना लेवे के बा, मेडिटेशन करे के बा, सुंदर ढंग से अपना जीवन के बितावे के बा और थायराइड नियंत्रित रही। अनाप शनाप सोचला पर भी थायराइड के उल्टा पुल्टा हो जाई। ऐसे मन में कभी भी केहू के प्रति घृणा, क्रोध, द्वेष ये सब ना रखे की चाहिए, ना तो थायराइड के जौन बा सेक्रेशन गड़बड़ होखे लगी। एक बहुत बुरा प्रभाव पड़ेला। तो दवाई खाते रह जाइए। ऐसे अपना मन के समझाएं। बहुत सुंदर चीज बताओ तने हम करा के ध्यान दी। तो आज हमने के थायराइड के बारे में बहुत कुछ जानकारी हासिल भई। थायराइड के हमने के इलाज बहुत जरूरी बा, ना तो बाद में जाके रउआ सबके परेशानी हो जाई, एकरा में नोडुल्स बन जाई जौन बाद में जाके कैंसर के रूप धारण कर लेला। तो भयानक बीमारी से रउआ सब बची, भयानक बीमारी मत होके दी। फट से जांच कराई, जांच करा के इलाज कराई, इलाज करा के आप स्वस्थ रही, मस्त रही। आ जौन टोटका हम बतौनी है, जौन नुस्खा हम बतौनी है ओकर प्रयोग करी। रउआ हमेशा धनिया के चटनी के प्रयोग करी, धनिया खाई, धनिया के पानी पी, थायराइड एकदम चकाचक रही, कोनो प्रकार के दिक्कत ना हुई। तो आज हमनी के जानकारी थायराइड के बारे में भइल और वह सब एकरा से लाभ ली। आ अपने नहीं, और जब जितना भी वीडियो हम बनाइला ना मेडिकल संबंधी, सामाजिक ज्ञान संबंधी, ये कि खूब शेयर करेंगे काम बा। जानकारी देखी बहुत लोग के जानते हुए भी वो के जगावे के पड़ला। जैसे हनुमान जी के रामचरितमानस में कहानी बा ना, जानते नहीं वो सब कथा में आवेला कि जामवंती जी जब कहले बनी कि का चुप साधी रहे बलवान, तब पट देने लंका में चली गए। सुनले बनी रहे सब। तो कहे का मतलब कि जानकारी बहुत लोग के बा, लेकिन ये इतना ज्ञान नहीं है कि हमारा करे के चाहिए, हम करब तो हो जाए, जानत तो रहबे कोई नहीं हो। बल्कि देखिए ऐसा आदमी कहे लगेला ना, ऐसे ना। तो ऐसे रउआ सब अधिक से अधिक आदमी के बताई, जानकारी दी। तो यही शब्द के साथ हम पुनः रउआ सबके अभिवादन करतनी, गोड़ लागतनी। रउआ सब लाइक करी, शेयर करी, वीडियो अच्छा लागल होके तो सब केहू के भेजी। बार बार हमार आग्रह बा कि आशीर्वाद बनौले रही, सभी अपना स्वास्थ्य पर ध्यान दी। नमस्कार। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।